बैठो बड़े तंचु नीक नीक खेला लइकियो तंचु फोन ना करली सब करियो संगम सुतला रात के नीक का जनी पे नींद लागले कना के अपनी बतिया के मन मम्मी जी ऐसा के बैठो भाई कौन है ना मम्मी जी देखी ना धनिया सुखाता आई मेरी चौकड़टिया तुर के कनिया तनी से सीरिया पीस दी चटनिया ई तहार काम होवे हो हमरा के देते लो करे के बा मम्मी जी काम करे में देखे के बाकी हम कर की रहुआ मन तनी प्रेम बात रहुआ हमार काम कर दे हमरा उ कर दे भाई अब हमनी सुन भाई जे दुनिया में घर में त के करी बबा के पापा ना करी हां अच्छा प्रेम करे पता लो हां मम्मी जी कामे से प्रेम होला ना हां ना मम्मी जी काम नहीं प्रेम हो जननी चीज दी मम्मी अच्छा रुक है तोर दे अपन ने पति जाके हमरा पे लोग जब होते हैं तने उनके ऐसे ए माई होय ते काम करते नहीं कहते ना तुलाई देली चटनी पीसे के कहले के का से प्रेम बढ़ेला ए दी कौन काम कर दे माई फोन करती है अच्छा हमरा ई लिखे बुझा कि प्रेम में अपना काम करावत रहू कहत रहू माई से कि हमरा तू चटनी पीस दे से प्रेम बढ़ेला हमरे कहतो कि रोगा कपड़ा धो दी वो से प्रेम बढ़ेला तो हमनी कुछ करबू तो ओहू से प्रेम बढ़ जाई तो कही हम करम काहे न करम तो चलो हमरा साथे खेता में काम करे के बा ओहू से प्रेम बढ़ी ना चली रहो खाए काट के लेवा तनी ओसे त प्रेम बढ़ी एक बैठ के खाना काट के लाओ तनी भाई बहुत चलहार पतो बिया ई सब काम करा के या कहत यानी कि करी तो ओसे प्रेम बढ़ेला एकरा से समझत रही एकरा मतलब ई काम करवा के प्रेम के जाल फसावतिया ई प्रेम ह चटनी पीसब